अरे छोटे किसानिन। ई काय गा? अब हमर भालू के नाच ला देखे छोटे किसानिन। अब्बड़ नाचथे गा। अरे बड़ सुघर भालू हे रे भालू। एक बात बता दे भालू, ये दे छोटे किसानिन के दुरा में आए हमन। हाँ। ये मर के दो भालू, अगर तोर दादा मरही त रोबे, दादा मरही त नहीं रोवत हे, अउ तोर दाई कहूँ मरही त रोबे भालू, ओमा नहीं रोवय। अउ अगर कहूँ तोर भाई मरही त, अउ तोर भाभी मरही त, अउ कहूँ तोर डौकी मर जाही त कइसे? ए भालू भाई, अपन डौकी से अब्बड़ मया करथे का? करथे किसानिन अपन घरवाली से। कोकरो बात होय, घुंडल घुंडल के कइसे रोथे? कइसे रोथे गा? भारी रोथे। भारी मया हे अपन परानी से भालू तोला रे। अउ ये भालू, अउ खड़ा हो जा मोर भालू। ये का, ये किसानी? तोर भालू ह ना, नाचत नाचत बड़ थक गे होही गा। बहुत थकासी आ जाथे मोर भालू के। ये मोर चंदुआ भालू। ये किसानिन। काई? मोर भालू ह कथे भूखा गे हंव, कथे भूखा। महू ह सोचत रहे हों गा। हाँ। कि तोर भालू ह ना बड़ भूखा गे होही ना। अइसे। त ले ना बासी रोटी खवा दी कहत रहे हों गा। अइसे कहत हों किसानिन। एके सुन ना। ये काई किसानिन? ए बासी रोटी तो बांचे नहीं हे गा। अइसे। ले पैसा धर ले कहत रहे हों। अब मैं एक ठे ताबीज देत हूँ छोटे किसानिन तोला। हाँ। अइसा ताबीज देहूँ छोटे किसानिन, मोर भालू के दुआ हे। अउ सब ये भालू कहाँ गे रे? मोर चंदुआ भालू हा। एके सुन ना भालू वाली। ये काय किसानिन? ए लिया तुहार ये भालू ला ना बिस्कुट खवाए दिहा कहत रहे हों गा। केतना दिल वाले किसानिन हस ते कि मोर भालू के नाचई देख के एतना ए करिया भालू, मोर चंदुआ भालू ते हा, ये दे हमर छोटे किसानिन हा। तोर बासी के रोटी नितन हमर दाई दीदी सबो भैया मन ला कहत हों कि हमर सुघर नाच ला देख के अउ तोर बासी रोटी नित जरूर देही। ये भालू ले चल चली, अब हमर मन के बिहनिया हो गे, अब अपन डेरा मा जाना हे, ले चल त। ये किसानिन। काहे गा? अब कहीं ले कथू जाना था। काहे कहिथस? तुहर से बहुत मया प्रेम हो गे हवे। ए महू ला बहुत प्रेम हो गिसे भालू वाली तुहर से गा। अइसे? हाँ। तबे तो कहो। काहे कहिथस? अरे दया मया राखे रहिबे। भगवान कसम। अरे दया।